गायत्री ठाकुर के पूर्वज गावत रहले। हाँ सिंहासन ठाकुर जेकर नाम है सिंहासन ठाकुर। गंगा किनारे मोरा गाँव एक कान्हा घूमले आई हो। भोजपुरी में फिर ई लेता हल्का मचा देलो से एक बार को जब आदरणीय पवन सिंह जी का मुंह से ई गाना निकल गल हो तो कैसे लेवा ये रहे लेकिन उगा देले कच कच मारो ताड़ुआ पियर फराक वाली लई है हनुमान जी से कहे कबा कि दुनिया में के बाबा लावा हनुमान जी हनुमान जी ऐसा हनुमान जी ऐसा जब मेघनाथ के शक्तिवान मरले रहे लक्ष्मण जी गिरल बारे राम जी के कोरा में मुड़ी बा। अब रामो जी की अकिल बुद्धि काम नहीं करत कि आखिर हमार छोट भाई के जान बाची तो कैसे बाची आखिर इनका के बचाई तो के बचाई। हनुमान जी रौरे नु हई कि जाके लंका में सजीवन बुट्टी लेके आए रहे। हमने के एगो गंगा पार करे के कह दिए तो आंधी आवे लगी सही बात रउआ 7 समुद्र पार क के भारत देश में ना दूसरा के देश में दूसरा देश में जा करके आ जाके सजीवन बुट्टी ले रही तो 7 समुद्र गइल ए हनुमान जी ऐसा श्रीलंका में जाके बयान कइले हनुमान जी आ तारा के सजीवन बुट्टी को हलगर है खोजला ने बुझल कि कौन ह त पहरवे ले चल दी हल। सही बात बा तो हनुमान जी ऐसा भगत होई लेकिन कोई हनुमान जी के प्रतर ना करी सही बात भगत ढेर है लेकिन हनुमान जी ऐसा भगत कोई होइए नहीं खा सकता। ए तो हरे राम हरे हरे बोल भैया घरे घरे हनुमान जी के हमनी के जितना पूजा करके हनुमान जी के खुश नहीं कर सकत ओ से कई गुना बेसी खुश रहले कब जब हमनी का प्रभु श्री राम के नाम लेके पूजा करी ले तो यही से सभे के कहतनी कि जे जहां बा मीठा मीठा ताली बजा के अपन मने मने गोहरावे आ सब कोई दोनों हाथ ऊपर उठावे सब कोई दोनों हाथ अपन अपन ऊपर उठावे आ बोले के बा कि हरे राम हरे हरे बोला भैया घरे घरे हम करी गुणगान ए हनुमान जी ऐसा बोलिए आनंद कंद भागा